सरस्वती मैया की जय। गजानन स्वामी की जय। बोलिए बजरंग बली की जय। पवन तनय संकट हरणं मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित रामा हृदय बसहु सुर भूप राम। लाल देह लाली लसै अरु धर लाल लंगूर। वज्र देव दानव दलन जय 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 कपिसूर राम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के गिनती हे। विनती हे। 33 कोटि देवता के स्वामी। स्वामी। सबले पहिली तोर विनती हे। या कुन्देन्दु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रान्विता, या वीणा वर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृति देव सदा वंदिता। सा मां पातु भगवती सरस्वती निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा, निःशेष जाड्यापहा। ओ सजनी प्यारा, प्यारा लगे सिया राम, ओ सजनी प्यारा लगे सिया राम। प्यारा लगे सिया राम। प्यारा लगे सिया राम, प्यारा लगे सिया राम। सजनी प्यारा लगे सिया राम, ओ सजनी प्यारा लगे सिया राम, प्यारा लगे सिया राम, प्यारा लगे सिया राम। सजनी प्यारा लगे सिया राम, ओ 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 सजनी प्यारा लगे सिया राम। बोल दंतेश्वरी मैया की जय। हो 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 राम हो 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 राम हो हो। जागो जागो रे जागो किसान, छत्तीसगढ़ के लइका सियान। जागो जागो रे जागो किसान, छत्तीसगढ़ के लइका सियान। नया संदेश बगराबो रे, नया संदेश बगराबो रे, सरग सन भुइयां ला बनाबो राम, सरग सन भुइयां ला बनाबो राम। ए, जागो, जागो। जागव रे जागव किसान, छत्तीसगढ़ के बेटा जवान। जागव जागव रे जागव किसान, छत्तीसगढ़ के बेटा जवान। नवा संदेश बगराबो रे, नवा संदेश बगराबो जी, सरग असन भुइयां ला बनाबो राम। सरग असन भुइयां ला बनाबो राम। ओ हो हो, आ राम। ओ हो हो, रामा भजो सिया राम हो रामा हो रामा हो राम। रामा भजो सिया राम हो रामा हो रामा हो राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया, रामा भजो सिया, रामा भजो सिया। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमाशोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। बोल गजानन स्वामी की। सत्संग के अमरैया म राम कथा के रसपान करैया ग्राम झलमला के जतका भी नर नारी हे, बाल वृंद संगवारी हे, सब ला ज्ञान गुंजन रामधुनी मंडली ग्राम कुर्रू टोला डौंडी जिला बालोद के लइका मन के तरफ से आप सबो के श्री चरण में कोटि कोटि प्रणाम हे सिया राम। जय सिया राम। श्रोता समाजो, परम सौभाग्य की बात हे, आज दसवीं के शुभ पावन अवसर पर आप सबके बीच में आके हम सबला भगवान के भजन करे के अवसर मिल गे सिया राम। जय सिया राम। अब ये घोर कलयुग में भगवान के भजन करना जरूरी हे सिया राम। जय सिया राम। काबर कि ये पापी चोला संसार में कोई फोकट में तो नहीं आए ना। बड़े बड़े ऋषि संत महात्मा मन मनमाने जप तप करके ये पापी चोला ला अपनाए हे सिया राम। जय सिया राम। अइसन दुर्लभ हे आए शरीर ला व्यर्थ समय ना गंवा के परमात्मा के चरण में जाके पापी चोला के निछावर कर लेतेन सिया राम। जय सिया राम। श्रोता समाजो, जब हमन अपन माँ के गर्भ में रहेन ना, तब परमपिता परमात्मा से हम कबूल करे रहेन कि हे परमात्मा, ये गंगा नरक से हमला बाहर निकाल दे, दुनिया में जाके तोर सुंदर गुणानुवाद गाबो कहेन सिया राम। जय सिया राम। जइसने हमर मन के जन्म संसार सागर होइस, सब के सब माया के बाजार में जाके भुला गेन सिया राम। जय सिया राम। पर आज ये पापी चोला ला तारे बर उही परमात्मा के कबूल हमला याद करे बर लगही सिया राम। जय सिया राम। आप सबसे मोर निवेदन हे भाई, अपन अपन जगह में बैठ के भगवान के भजन अपन मन ला लगा लेतेव सिया राम। जय सिया राम। काबर कि ये शरीर संसार सागर में किराया में आहे, अब ये किराया के घर ला हमला एक दिन खाली करना पड़ही सिया राम। जय सिया राम। और जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है राम। जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है राम। जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है राम। जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है राम। एक न एक दिन बदलना पड़ेगा राम, एक न एक दिन बदलना पड़ेगा राम। जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है। एक न एक दिन बदलना पड़ेगा राम, एक न एक दिन बदलना पड़ेगा राम। जिंदगी एक किराए का घर है राम, जिंदगी एक किराए का घर है। रामा भजो रामा सिया रामा भजो राम, रामा भजो रामा सिया रामा भजो राम, सिया रामा भजो सिया राम, सिया रामा भजो सिया राम, रामा भजो रामा सिया रामा भजो राम, रामा भजो रामा सिया राम। आदरणीय श्रोता समाजो, अभी आप सबके बीच में रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के राजा प्रताप भानु के कथा आप सबके बीच रखे बर जात हन। वैसे भी आप सब रामायण के माध्यम से पढ़े हो, सुने हो, फिर भी हम झांकी के माध्यम से राजा प्रताप भानु के कथा आप सबके बीच में रखे बर जात हन। हमर मन से कोई प्रकार से भूल चूक हो जाही, अपने लइका जान के हमला माफी देहू। सिया राम। जय सिया राम। काबर कि भगवान के लीला अपरंपार अथाह हे। बड़े बड़े ऋषि संत महात्मा मन भगवान के भजन के पार नहीं पा सकेन, तो मोर असन तुच्छ आदमी के का ठिकाना। सिया राम। जय सिया राम। फिर भी आप सबके बीच में आए हों, अपन मति के अनुसार राजा प्रताप भानु के कथा बताए बर जावत हों। सिया राम। जय सिया राम। अउ हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, अउ चोला अमर होही राम। अउ प्रभु भजन ला भज लेहू भैया मोर, अउ काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू भैया मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेबे भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेबे भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेबे भैया मोर, काया अमर होही राम। आदरणीय श्रोता समाज हो, एक बार भगवान शंकर रहय, कैलाश पर्वत में बइठे रहय। कैलाश पर्वत में बइठे बइठे भगवान शंकर रहय, तौन माता पार्वती ला बड़ा सुंदर कथा बतावत रहय। सिया राम। जय सिया राम। भगवान शंकर बड़ा सुंदर कथा बतावत रहय अउ ध्यान ला लगा के माता पार्वती सुनत रहय। सिया राम। जय सिया राम। अइसने दाई हो, एक दिन भगवान शंकर रहय तौन माता पार्वती ल कथे, पार्वती, विश्व विदित एक कैकेय देसु, सत्य केतु तहँ रहय नरेसु। पार्वती, ये संसार में एक प्रसिद्ध कैकेय नाम के शहर रहय। सिया राम। जय सिया राम। ये संसार में एक प्रसिद्ध कैकेय नाम के शहर रहय, उही कैकेय नाम के शहर में ये सत्यकेतु नाम के राजा राज करत रहय। सिया राम। जय सिया राम। ये सत्यकेतु राजा कैकेय शहर में रहि के बड़ा सुंदर अपन राजपाट ला चलावत रहय। भगवान के कृपा से राजा के घर में कोई बात के कमी नइ रहय दाई हो। भगवान के कृपा से राजा के घर में अन्न रहय, धन रहय, राज रहय, पाट रहय, सारी चीज रहय, पर राजा के घर में एको झन संतान नइ रहय, एको झन बाल गोपाल नइ रहय, एको झन लोग लइका नइ रहय। सिया राम। जय सिया राम। अइसने एक दिन ये सत्यकेतु राजा अपन दरबार में बइठे रहय गा। बइठे बइठे सत्यकेतु राजा चिंता में पड़ गे रहय, सोच में पड़ गे रहय, कथे, भगवान, आज परमात्मा के कृपा से मोर घर में कोई बात के कमी नहीं हे प्रभु। भगवान के कृपा से मोर घर में अन्न हे, धन हे, राज हे, पाट हे, सारी संपदा हे, पर बिन लोग लइका के अतका धन संपत्ति का काम के? हे भगवान, मोर बराबरी में जिकर मन के बर बिहाव हो हे, सबके घर में एक झन, दू झन, तीन झन, चार झन लइका हे। उंकर लइका मन मोर महल के पास में आके खेलत रथे। भगवान, लइका मन ल देखथों, आँखी डहर ले आंसू बहथे, सोचथों, अइसने लइका हमरो घर रतिस, कतका सुंदर अपन कोरा में बइठार के खिलातेन। लेकिन भगवान के का हम अइसे बिगाड़ करेन, आज हमर घर सूना के सूना रहिगे। हे भगवान, आज मोर जिंदगी अइसे होगे, जइसे आकाश में पतंग उड़त रथे, उड़ते उड़ते पतंग के रस्सी टूट जथे, पतंग पानी में गिरही कि दलदल में गिरही, गिरे के बाद वो पतंग के का हाल होही। हे भगवान, आज मोर जिंदगी ये संसार सागर म उही पतंग के बरोबर होगे। अइसे सत्यकेतु राजा अपन दरबार में रहिके मनमाने चिंता करत रहय। सिया राम। जय सिया राम। अउ वही समय कर बेरिया में दीदी मोर अउ राजा के रानी हर अउ रंग महल से निकल के दरबारे में आवन लागे राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेबे भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला अमर होही राम। प्रभु भजन ला गा लेबे भैया मोर, काया अमर होही राम। हरि भजन ला गा लेहू दीदी मोर, चोला रानी रहय रंग महल से निकल के आके देखथे दरबार में राजा महाराज बइठे बइठे चिंता में पड़े हे। रानी राजा के पास में जाके कथे, राजा महाराज, जतिक बेले मैं आप ला देखत हों, कोई न कोई बात के आप चिंता करथो तइसे लागथे भई, का अतका दुख हो गे आप ला, महूँ ला बता देतेव ते अच्छा होतिस। कहे सियाराम। जय सियाराम। सत्यकेतु राजा कथे, रानी, ते तो जानत हस ना, हमर शादी बिहाव होए कतका दिन होगे, देख ना, हमर बराबरी में जिकर मन के बिहाव होहे रानी, सबके घर में एक झन, दू झन, तीन झन, चार झन लइका हे। उंकर लइका मन मोर महल के पास में आके खेलत रथे रानी। लइका मन ला देखथों, आँखी डहर ले आंसू बहथे, सोचथों, अइसने लइका हमरो घर रतिस, कतका सुंदर अपन कोरा में बइठार के खिलातेन। लेकिन भगवान के का हम अइसे बिगाड़ करेन रानी, आज हमर घर सूना के सूना रहिगे। देख ना, जेन जइसने बताइस तइसने करेन, जिहाँ जिहाँ जाए बर किहिन रानी, तिहाँ तिहाँ हमन गेन। कतका रुपया पइसा बहाएन, समय बहाएन, लेकिन हमला दुख के सिवाय सुख नइ मिल सकिस ना। इही लोग लइका मन के चिंता आज मोला घुना बरोबर खावत हे। कहे सियाराम। जय सियाराम। राजा के अतका बात ला सुनथे, रानी के आँखी डहर ले आंसू बहे बर लगे। रानी रहय चिल्ला के कथे, स्वामी! राजा महाराज, जेन बात के आज चिंता करथो राजा महाराज, इही बात के चिंता मोला दिन रात सतावत रथे। आज पारा मोहल्ला वासी मन नाना प्रकार के बात ला बोल के ताना देवत रथे। पारा मोहल्ला वासी मन कथे, अगले जनम में जरूर ए मन कोई न कोई पाप करे रहिन होही, तभे इंकर घर में लोग लइका नइ होय। अइसन आदमी मन के तो शुभ काम के समय देखना घलो पाप। हे भगवान। कौन से अइसे कर्म करके दुनिया में जनम लेन मालिक, आज भगवान संसार सागर में पिल्ला हमला देखावत हे। हे भगवान। आज हम जन जन के ताना सुने के लायक बन गे। पर ये बात ला आपके पास में राजा महाराज कभू नइ बताएंव। कहे सियाराम। जय सियाराम। सत्यकेतु राजा कथे, रानी, रो मत रानी, रो मत, रोवत रोवत तो आज हमर उमर आधा बीत गे, लेकिन हमला का मिलिस? दुख के सिवाय सुख नइ मिल सकिस ना। पर हाँ, आज मोर अंतरात्मा में एक ठो बात उठत हे रानी, कि चल आज आखिरी बार हम दोनों पति पत्नी माँ दुर्गा के मंदिर चले जतेन, माता जी के सुंदर पूजा याचना कर लेतेन, संतान प्राप्ति के मन्नत मांग लेतेन। हो सकथे माँ जगदम्बा हमर मनोकामना ला पूरा करतिस। कहे सियाराम। जय सियाराम। रानी सती साध्वी रहय, राजा के बात ला सुन के कथे, राजा महाराज, ये तो बहुत अच्छा बात है, चलो ना पूजा के थाली लेकर के माँ दुर्गा के मंदिर में जाके सुंदर पूजा याचना करके आ जाबो। कहे सियाराम। अइसे श्रोता समाज हो, सत्यकेतु राजा अउ रानी पूजा के थाली लेकर के माँ दुर्गा के मंदिर में सुंदर पूजा याचना करे बर जावन लगे। सियाराम। जय सियाराम। मोरे अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हो राम। दुर्गे मैया वो, तोर लीला बड़ भारी हो राम। अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हो राम। दुर्गा मैया वो। दुर्गे मैया। तोर महिमा हे बड़ भारी, तोर लीला हे बड़ भारी। तोर महिमा हे बड़ भारी, तोर लीला हे बड़ भारी। तोर लीला भारी हे। अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हे। दुर्गे मैया वो, तोर लीला बड़ भारी हे। अम्बे मैया वो, तोर महिमा बड़ भारी हे। दुर्गा मैया वो, तोर लीला बड़ भारी हे। नाक में नथली, कान में बाली, माथे में मुकुट सुहाय हो राम। नाक में नथली, कान में बाली, माथे में मुकुट सुहाय हो राम। नाक में नथली, कान में बाली, माथे में मुकुट सुहाय हो राम। नाक में नथली, कान में बाली, माथे में मुकुट सुहाय हो राम। तोर महिमा भारी हे। अम्बे मैया वो, तोर महिमा भारी। दुर्गा मैया वो, तोर लीला भारी। अम्बे मैया वो, तोर महिमा भारी। दुर्गा मैया वो, तोर लीला भारी। ओ काली मारे किलकारी, रन मारिस आगे भारी राम। काली मारे किलकारी, काली मारे किलकारी, रन मारिस आगे भारी राम। काली रहि रहि के दान दहाड़े, रहि रहि के दान दहाड़े, करे अत्याचारी, रन मारिस आगे भारी राम। काली मारे किलकारी, चलो दीदी, चलो बहिनी, रामे भजन गाबो रामा। राम भजन गाके चोला ला तार लेबो राम। हरि के भजन गाके काया ला तार लेबो राम। चलो दीदी, चलो बहिनी, हरि गुण गाबो रे रामा। राम भजन गाके चोला तार जाही राम। हरि भजन गाके काया तार जाही राम। चलो दीदी, चलो बहिनी, राम भजन गाबो रामा। राम भजन गाके चोला ला तार लेबो राम। हरि के भजन गाके काया ला तार लेबो राम। चलो दीदी, चलो बहिनी, हरि गुण गाबो रे रामा। राम भजन गाके चोला तार जाही राम। हरि भजन गाके काया तार जाही राम। जब जब धरती पर पड़ा दुष्टों का अत्याचार, आदि शक्ति जगदम्ब ने तब तब लिया अवतार। बोल दुर्गा मैया की जय। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो राम। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो। मैया हमला बचा दे वो दुर्गा, हमला बचा दे, हमर दुआरी कब आबे राम। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो माँ। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो। मैया हमला बचा दे वो दुर्गा, हमला बचा दे, हमर दुआरी कब आबे। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो माँ। कलकत्ता मा काली कहाई, डोंगरगढ़ बमलाई हो राम। कलकत्ता मा काली कहाई, डोंगरगढ़ बमलाई। हाँ, कलकत्ता मा काली कहाई, डोंगरगढ़ बमलाई हो राम। कलकत्ता मा काली कहाई, डोंगरगढ़ बमलाई माँ। बस्तर में दंतेश्वरी कहाए, बस्तर में दंतेश्वरी कहाए, संबलपुर समलाई हो मैया। मैया हो, मैया हो, मैया हो, दुर्गा मैया हो, माँ, मैया हो, मैया हो। मैया दुर्गा मैया। मैया दुर्गा मैया, मैया दुर्गा मैया। बोल दुर्गा मैया की, जय। बोल काली मैया की, जय। बोल शीतला मैया की, जय। बोल दंतेश्वरी मैया की, जय। बोल ठाकुर दाई की, जय। जोहर जोहर शीतला माई, जोहर जोहर शीतला माई, जोहर लागो मैं जोहर। राम भजो, राम भजो, राम भजो, राम भजो, राम भजो, सिया राम। बोल शीतला मैया की, बोल ठाकुर दाई की। जय। अइसे श्रोता समाज हो, सत्यकेतु राजा अउ रानी माँ दुर्गा के मंदिर में जाके काली मैया के संगे संग सब देवी देवता मन के बड़ा सुंदर पूजा याचना करे सिया राम। जय सिया राम। समय बीतते जाथे श्रोता समाज हो, कुछ दिन बीते के बाद में माता जी के कृपा से रानी रहय गर्भवती हो जाथे। अउ सुंदर 10वां महीना में सत्यकेतु राजा के घर में छोटे छोटे दो बालक के जनम हो जाथे सिया राम। जय सिया राम। छोटे छोटे लइका मन के जनम होय रहय, राजा के घर में खुशी के मारे ठिकाना नइ रहय। आनंद मंगल मनावत हे राजा राम। जय सिया राम। अउ तोर बंसी मा का जादू हे राम, अउ राधा के मन ला मोहा डारे राम। जादू हे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, अउ राधा के मन ला मोहा डारे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। रामा भजो सिया राम, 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 राधे श्याम, रामा भजो सिया राम, राधे लइका मन के जनम हो रहा है राजा के घर में। आधा उमर में राजा के घर में छोटे-छोटे लइका मन के जनम हो रहा है। खुशी के मारे ठिकाना नइ रहय गा, एकदम दिखत रहा है लइका मन, जुगुर जुगुर आँखी मन दिखत रहा है, लाल लाल दिखत रहा है लइका मन। खुशी के मारे रानी अउ राजा छोटे छोटे लइका मन ल लेके बड़ा सुंदर दरबार में आवन लागे राजा राम। अब वही समय कर बेरा में राम, लइका मन धर के आवन लागे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। राधा के मन ला मोहा डारे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। तोर बंसी मा का जादू हे राम, राधा के मन ला मोहा डारे राम। छोटे छोटे लइका मन ला लेके आज रानी अउ राजा दरबार में पहुंचे रहय। एकदम छोटे छोटे लइका बड़ सुंदर सुंदर जुगुर जुगुर आँखी मन दिखत रहय, लाल लाल दिखत रहय लइका मन खुशी के मारे, काबर कि आज आधा उमर में हमर घर में माता जी के कृपा से छोटे छोटे लइका मन के जनम जे दिन ले हो हे, मोर मन कइसे गदगद लगथे, मोर घर स्वर्ग बरोबर लगत हे सिया राम। अइसे श्रोता समाज आज खुशी के मारे सत्यकेतु राजा अउ रानी छोटे छोटे लइका मन ल लेके दरबार में पहुंचे हे राजा राम। इही लइका मन के नाम लेके मैं कतका आंसू बहाए हों, इही लइका मन के नाम लेके कहाँ कहाँ भटके हों, जन जन के ठोकर खाए बर पड़िस मोला, लेकिन आज माँ जगदम्बा के कृपा से मोर घर में जे दिन ले लइका मन के जनम हो हे, आज मोर मन गदगद हे कहे सिया राम। सावन के ठंड बूंदिया पानी कस, हो, सावन के ठंड बूंदिया पानी कस, आँखी में आंसू बरसे राम। तोर तरस बिना मोर रामा, कलप कलप मन होवय राम। तोर तरस बिना मोर रामा, कलप कलप मन होवय राम। सावन के ठंड बूंदिया पानी कस, सावन के ठंड बूंदिया पानी कस, आँखी ले आंसू बरसे। तोर दरस बिना मोर रामा, कलप कलप मन होवय। तोर दरस बिना मोर रामा, कलप कलप मन। सत्यकेतु राजा रहय दरबार में बइठे बइठे काफी देर होगे। मंत्री मन दिखत नइ रहय। सत्यकेतु राजा कथे, "अरे बे, मंत्री मन दिखत नइ हे, दरबार सूना लगत हे, मंत्री मन कहाँ लटक गे?" अइसे आज सत्यकेतु राजा अपन मंत्री मन ल याद करे सिया राम। अउ ये राम राज आही रे संगी, ये राम राज आही राम। ये राम राज आही रे संगी, ये राम राज आही राम, ये राम राज आही रे संगी, ये राम राज आही राम। बघवा बइला एके घाट मा हो, बघवा बइला एके घाट मा, जुलमिल पानी पीही राम। ओ मंत्री। बघवा बइला एके घाट मा हो, बघवा बइला एके घाट मा, जुलमिल पानी पीही राम। हे राम राज, हे राम राज, हे राम राज, हे राम राज। अइसे दौड़े दौड़े आथे मंत्री मन, रानी राजा के चरण में जाके गिर जथे सिया राम। जय सिया राम। सत्यकेतु राजा कथे, मंत्री हो, आज बड़ा खुशी के दिन हे। देखो, तुंहर मन के आशीर्वाद से अउ परमात्मा के कृपा से हमर घर में छोटे छोटे लइका मन के जनम होहे कहे सिया राम। जय सिया राम। राजा के अतका बात ला सुनिन मंत्री मन झांक झांक के रानी राजा के कोरा ला देखे गा। बड़ सुंदर सुंदर लइका मन ला धर के रानी राजा खड़े रहय। मंत्री मन देखथे, मनमाने खुश होगे। मंत्री मन कथे, "अरे बाप रे, आज हमर राजा के घर में एक झन नहीं बल्कि दू दू झन लइका मन के जनम होहे।" कहे सियाराम। खुश होगे मंत्री मन, मनमाने आनंदित होगे। तब सत्यकेतु राजा कथे, "भगवान, जे दिन ले लइका मन के जनम मोर घर में होहे, मोर मन कतका गदगद हे, जतका खुशी मोला हे, आज मोर मंत्री मन ला मोरो ले जादा खुशी हे।" अइसे सोच के सत्यकेतु राजा मंत्री मन ला कथे, "मंत्री हो, तुंहर खुशी ला देख के लगथे भई, लइका मन ला पाए के विचार होही ना, ले भई, तहू मन लइका मन ला पा के खेला लेव।" कहे सियाराम। जय सियाराम। राजा के अतका बात ला सुनिन मंत्री मन, अपन हाथ में ले डरिन गा छोटे छोटे लइका मन ला खुशी के मारे पाए बर। आज छोटे छोटे लइका मन ला मंत्री मन धर के सुंदर दरबार में खेलाए बर लगे हे सियाराम। जय सियाराम। अउ रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो, रामा रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो राम। रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो, रामा रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो राम। रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो, रामा रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो राम। रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो, रामा रामा भजो रामा सिया रामा हो, रामा सिया रामा हो राम। जुग जुग सुने तोरा लाला हो रामा रघुपाला हो, रामा तोरे अवतार सोहर मंगल गावहु, ललना तोर धरनी अवतार सोहर मंगल गावहु। अइसे आज छोटे छोटे लइका मन ला मंत्री मन बड़ा सुंदर दरबार में खेलावत रहंय सियाराम। खुशी के मारे आनंदित होगे मंत्री मन, छोटे छोटे लइका मन ला दरबार में खेलावत रहंय सियाराम। अउ डिगा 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 रे डम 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 डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला राम। डिगा डिगा रे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला। डिगा डिगा रे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला। डिगा डिगा रे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला। राजा के मंत्री आहे लइका खेलाए बर। राजा के मंत्री आहे लइका खेलाए बर। राजा के मंत्री आहे लइका खेलाए बर। पलना झुलाए बर गा, पलना झुलाए बर। अउ डिगा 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 रे डम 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 डिगा, अउ लइका ला खेलाबो रे सबो माई पिला राम। डिगा डिगा रे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला। डिगा डिगा रे डिगा डिगा डिगा, लइका ला खेलाबो रे सबो माई पिला। अइसे श्रोता समाज हो, काफी देर तक के खेलाथे मंत्री मन, तब छोटे छोटे लइका मन ले जाके रानी राजा ला देवल लागे सियाराम। जय सियाराम। तब सत्यकेतु राजा कथे, मंत्री हो, आज बड़ा खुशी के दिन हे, तुमन एक काम करो, जाओ, कई कई शहर के सब जनता मन ला निमंत्रण दे दो, आज ये छट्ठी के कार्यक्रम रखे गे हे, सब के सब दरबार में हाजिर हो जाए। अउ निमंत्रण देके तुमन सम्मान के साथ पंडित जी ला बुला के लहो, आज लइका मन के नामकरण करना हे, कहे सियाराम। जय सियाराम। राजा के आज्ञा मान के दौड़े दौड़े जाथे, कथे मंत्री मन, सुनो, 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 हमर राजा के घर में छोटे छोटे लइका मन के जनम हो हे, उही लइका मन के आज छट्ठी के कार्यक्रम रखे गे हे, सबके सब राजा के दरबार में हाजिर हो जाओ, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे निमंत्रण दे करके मंत्री मन पंडित जी ला बुलाए बर जावन लागे सियाराम। जय सियाराम। ओ गाइए गा गणपति जगबंदन। गाइए हो गणपति जगबंदन। ओ गाइए गा गणपति जगबंदन। गाइए हो गणपति जगबंदन। पति जगबंधन गणपति जगबंधन। पति जगबंधन गणपति जगबंधन। हाँ, पति जगबंधन गणपति जगबंधन। जावत रहय, उही रास्ता में मंत्री मन मिल गे, बड़ा सुंदर चरण में गिर जथे सिया राम। जय सिया राम। जब पंडित जी कथे, मंत्री हो, तुमन मनमाने खुश होके कहाँ जात हो, का बात हे बताओ, कहे सिया राम। जय सिया राम। मंत्री मन कथे, महाराज, हमन आपेच के पास में जावत रहेन, हमर राजा महाराज आप ला आमंत्रित करे हे, आपे ल बुलाए जात रहेन, अच्छा होगे आप हमला रास्ता में मिल गेव, चलो आप ला हमर राजा महाराज बुलावत हे, कहे सिया राम। जय सिया राम। पंडित जी कथे, मंत्री हो, मैं तो कहीं और जगह जात रहेंव भाई, राजा महाराज बुलाथे कथो ना, त चलो राजा के महल होते हुए चले जाहूं, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज हो, आज मंत्री मन के साथ में पंडित जी रहय, राजा के महल डहर जावन लागे राजा राम। दौड़े दौड़े जाथे मंत्री मन, कथे, राजा महाराज, हमन पंडित जी ला बुला के ले आएन, कहे सिया राम। महल से निकल के देखे रानी अउ राजा आंगन में पंडित जी खड़े रहय, बड़ा सुंदर प्रणाम करे अउ अपन महल में ले जाके सुवासन में बिठावन लागे सिया राम। अइसे आज सत्यकेतु राजा के छोटे छोटे लइका मन के आज जन्म उत्सव मनाए बर जात हे, नामकरण करे बर जावत हे सिया राम। पंडित जी कथे, राजा महाराज, आज अचानक कइसे याद करे मोला, का बात हे बताओ, कहे सिया राम। जय सिया राम। सत्यकेतु राजा कथे, महाराज, आपके आशीर्वाद से अउ परमात्मा के कृपा से मोर घर में छोटे छोटे लइका मन के जन्म हो हे। इही लइका मन के नामकरण करे बर मैं आप ला आमंत्रित करे हों। विधि के अनुसार लइका मन के नामकरण कर देतेव ते बहुत अच्छा होतिस, कहे सिया राम। जय सिया राम। तब पंडित जी रहय सत्यकेतु राजा के छोटे छोटे लइका मन के राशि, गुण अउ नक्षत्र के बड़ा सुंदर मिलान करे सिया राम। जय सिया राम। मिलान करके पंडित जी रहय सत्यकेतु राजा ल कथे, राजा महाराज, आपके बड़े पुत्र बड़ा ही तेजस्वी प्रतापी होही, एकर नाम प्रताप भानु रही, कहे सिया राम। जय सिया राम। तब पंडित जी रहय राजा के छोटे लइका के राशि, गुण, नक्षत्र मिलान करके कथे, राजा महाराज, आपके छोटे पुत्र बड़ा ही बुद्धिवान, गुणवान, चरित्रवान रही, एकर नाम अरिमर्दन रही, कहे सिया राम। जय सिया राम। अइसे आज पंडित जी रहय राजा के बड़े पुत्र के नाम प्रताप भानु अउ छोटे पुत्र के नाम अरिमर्दन रखिस, कहे सिया राम। जय सिया राम। प्रताप भानु अउ अरिमर्दन नाम सुन के रानी अउ राजा बड़ा आनंदित हो जथे। कई कई शहर के जनता मन राजा के दरबार में हाजिर होगे रहय, सबके सब बड़ा आनंदित होगे सिया राम। जय सिया राम। तब पंडित जी कथे, राजा महाराज, अब तो आपके दोनों लइका मन के मैं नामकरण कर डरेंव, अब आप मोला विदा करो, मोला कहीं और जगह जाना हे, कहे सिया राम। जय सिया राम। तब सत्यकेतु राजा मंत्री मन ल कथे, अरे ओ मंत्री हो, तुमन एक काम करो, पंडित जी ला ले चलो रंग महल में। रंग महल में पंडित जी के सारे दान दक्षिणा रखे हुए हे, आदर सम्मान के साथ पंडित जी ला ओकर महल में छोड़ के आ जाहू, कहे सिया राम। जय सिया राम। अउ सत्यकेतु राजा अउ रानी पंडित जी ला बड़ा सुंदर प्रणाम करथे अउ अपन दरबार से विदा करे बर लगे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज हो, आज विदा पाके पंडित जी रहय मंत्री मन के साथ में रंग महल डहर जावन लागे सिया राम। जय सिया राम। तहूँ गाबे, तहूँ गाबे सिया राम भजन ला राम, तहूँ गाबे, तहूँ गाबे सिया राम भजन ला राम, तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला राम, तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला राम, तहूँ गाबे। रामे हे तरनतार होही तोर बेड़ा पार, रामे हे तरनतार होही तोर बेड़ा पार, रामे भजन में मन लगाबे, तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला गा, तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला गा, तहूँ गाबे। रामे हे तारनहार होही तोर बेड़ा पार, रामे हे पालनहार होही तोर बेड़ा पार, रामे भजन म चले आबे। हे तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला गा, तहूँ गाबे। तहूँ गाबे सिया राम भजन ला गा, तहूँ गाबे। राजा के लइका मन अइसे जल्दी जल्दी बाढ़े बर लगे, जइसे शुक्ल पक्ष में चंद्रमा बढ़थे सियाराम। जय सियाराम। कुछ दिन बीते के बाद में दोनों लइका मन जवान हो गे रहय, युवा अवस्था में प्रवेश हो गे। तब एक दिन सत्यकेतु राजा अउ रानी प्रताप भानु और अरिमर्दन के साथ में बड़ा सुंदर दरबार में आवन लागे सियाराम। जय सियाराम। तहूँ गाबे, तहूँ गाबे सियाराम भजन गाना, तहूँ गाबे सियाराम भजन गाना, तहूँ गाबे। रामे हे तारनहार होही तोर बेड़ा पार, रामे हे तारनहार होही तोर बेड़ा पार, रामे भजन में मन लगाबे, तहूँ गाबे। सियाराम भजन गाना, तहूँ गाबे, तहूँ गाबे, सियाराम भजन गाना, तहूँ गाबे। रामे हे पालनहार होही तोर बेड़ा पार, रामे हे तारनहार होही तोर बेड़ा पार, रामे भजन म चले आबे, तहूँ गाबे। तहूँ गाबे, सियाराम भजन गाना, तहूँ गाबे, तहूँ गाबे, सियाराम भजन गाना, तहूँ गाबे। सत्यकेतु राजा रानी के साथ में, अपन दोनों बेटा के साथ में बड़ा सुंदर दरबार में पहुंचे हे सियाराम। अपन सामने में अपन जवान जवान बेटा मन ला देख के सत्यकेतु राजा मन में विचार करे कथे, भगवान, मोर बेटा मन तो अब जवान हो गे, राजपाट ला चलाए के लायक हो गे एमन, अब राजपाट ला मोला सौंप देना चाहिए और मोला भगवान के भजन में लग जाना चाहिए। अइसे सोच करके सत्यकेतु राजा अपन बड़े पुत्र प्रताप भानु ल कथे, बेटा प्रताप भानु, तुमन मोर अवस्था ल देखत हो बेटा, अब मैं राज सिंहासन में बइठे के लायक नइ रह गेंव प्रताप भानु। मोर विचार हे बेटा, ये शहर के सारी जिम्मेदारी मैं तोला सौंप देतेंव प्रताप भानु। जनता के सुंदर सेवा बजाते, राज सिंहासन ल संभालते बेटा, अउ निश्चिंत होके भगवान के भजन करे बर जंगल चले जतेंव प्रताप भानु। तोर का विचार हे? कहे सियाराम। जय सियाराम। तब प्रताप भानु कथे, पिताजी, अगर आपके विचार हे तो मैं जनता के सेवा अउ राज सिंहासन ल संभाले बर तैयार हों, कहे सियाराम। जय सियाराम। प्रताप भानु के अइसन भावना ला जान करके सत्यकेतु राजा अपन मंत्री मन ल कथे, अरे ओ मंत्री हो, तुमन एक काम करो, तुमन जाओ कह के शहर के सब जनता मन ला बता दो कि आज ये शहर के राज सिंहासन में प्रताप भानु ल बिठाना हे, प्रताप भानु ल आज ये शहर के राजा बनाना हे। जाओ सब जनता मन ला बता दो, आज सब जनता के बीच में प्रताप भानु ल ये शहर के राजा बनाहूं, कहे सियाराम। जय सियाराम। राजा के आज्ञा मान के मंत्री मन दौड़े दौड़े जाथे, कथे, सुनो, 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 हमर राजा महाराज के आदेश हे, हमर शहर में आज प्रताप भानु ला राजा बनाना हे। राजा के दरबार में सब हाजिर हो जाओ, आज सब जनता के बीच में प्रताप भानु ला ये शहर के राजा बनाए जाही, कहे सियाराम। जय सियाराम। अउ चलो राजा बनाबो राम, अउ चलो राजा बनाबो राम, कै कै शहर के दाई राजा बनाबो राम। चलो राजा बनाबो राम, चलो राजा बनाबो राम, कै कै शहर के दाई राजा बनाबो राम। चलो राजा बनाबो राम, चलो राजा बनाबो राम, कै कै शहर के दाई राजा बनाबो राम। वही गा समय कर बेरिया में मंत्री मन ए दिन सिया हो राम, चंदन बंदन थाल सजा के राजा ल देवन लागे हो राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम राम। चंदन बंदन थाल सजा के राजा ल देवन लागे हो राम, शुभ आसन में बिठा के राजा चंदन तिलक लगावत हे राम। राम भजो सिया राम हो राम, राम भजो सिया राम हो राम, राम राम भजो सिया राम। चलो राजा बनाबो राम, चलो राजा बनाबो राम। शहर के दाई राजा बनाबो राम। चलो राजा बनाबो राम, चलो राजा बनाबो राम। कहे कहे शहर के दाई राजा बनाबो राम। आज चंदन बंदन तिलक के साथ राज सिंहासन ला सौंप के सत्यकेतु राजा अपन पुत्र प्रताप भानु ल कथे, बेटा प्रताप भानु, आज से ये शहर के सारी जिम्मेदारी मैं तोला सौंपत हों बेटा। तोर जैसे राजा रहते हुए यहाँ के जनता मन ला कोई प्रकार के दुख तकलीफ नहीं होना चाहिए। तोर जैसे राजा रहते हुए यहाँ चोरी डकैती भ्रष्टाचार नहीं होना चाहिए, न पाप तो लेश मात्र भी नहीं रहना चाहिए। प्रताप भानु, देख बेटा, अपन पिता के वाणी ला ध्यान में रखबे, राज सिंहासन के मर्यादा में रहि के जनता के सुंदर सेवा बजाबे। प्रताप भानु, आज तोर भरोसा छोड़ के निश्चिंत होके भगवान के भजन करे बर मैं जंगल जावत हों, कहे सिया राम। जय सिया राम। तब प्रताप भानु और अरिमर्दन अपन माता पिता के बड़ा सुंदर आशीर्वाद लेवत हे, सिया राम। जय सिया राम। कतका खुशी के दिन रहे श्रोता समाज हो, आज सत्यकेतु राजा अपन बेटा ला राज सिंहासन सौंप करके भगवान के भजन करे बर जंगल जावन लागे राजा राम। जय सिया राम। अउ जैसने राजा प्रताप भानु कैकेय शहर के राज सिंहासन ल थामथे, जनता मन के बीच में जाथे, जनता मन के सुख अउ दुख के सुंदर जायजा लेवत रथे, सिया राम। जय सिया राम। श्रोता समाज हो, राजा प्रताप भानु अउ भाई अरिमर्दन बचपन से ही अतका बुद्धिवान रहय, अतका बलवान रहय कि इकर बल पाके धरती कांपे बर लगे, धरती गाय के समान हो जाए। अइसन राजा पाके कैकेय शहरवासी मन बड़ा आनंदित हो गे रहय अउ जगह जगह स्वागत सत्कार करत रहय, सिया राम। जय सिया राम। जैसे जैसे आवश्यकता रहय, जनता मन के सब आवश्यकता के राजा प्रताप भानु एक एक करके पूरा करे। जनता मन बर कुआं खोदवा दे रहय, तालाब बनवा दे रहय, बाग बगीचा बनवा दे रहय, देवी देवता मन बर मंदिर मस्जिद बनवा दे रहय। अउ प्रतिदिन देवता मन के जगह में जाके पूजा याचना करे, गरीब मन ला दान दक्षिणा दिया करे। अइसे करते करते आज कैकेय शहर के जनता मन के बड़ा सुंदर सेवा बजावत हे, सिया राम। जय सिया राम। अउ साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, अउ चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान राम। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। साय रे ला रे ला रे, साय रे गोंदा फूल राम, चिकट माटी बोदल पान मारे लगिन बान। अइसे श्रोता समाज हो, आज जतका भी शास्त्र में यज्ञ बताय रहय, राजा प्रताप भानु सब यज्ञ ला एक एक करके पूरा करे। विधि विधान के साथ, नियम के साथ में सब यज्ञ ला राजा प्रताप भानु एक एक करके पूरा करत रहय, सिया राम। जय सिया राम। अब वो समय एक अइसन युद्ध के आयोजन होथे श्रोता समाज हो, जेला विश्व युद्ध कहे जाथे। विश्व युद्ध ला एकर सेती रखे गे रहय कि ये संसार में जतका भी राजा महाराजा हे, सब राजा महाराजा के बीच में एक युद्ध के आयोजन हो। अउ जेन भी राजा ओ विश्व युद्ध में विजय पही, उही राजा पूरा ब्रह्मांड के राज्य चलही। अइसे विश्व युद्ध के आयोजन होइया रहय। राजा प्रताप भानु अपन असंख्य सेना के साथ में विश्व युद्ध में सम्मिलित होए बर रणस्थल जाथे अउ उही विश्व युद्ध में सम्मिलित होए बर देश विदेश के एक से एक राजा महाराजा मन अपन किस्मत आजमाए बर रणस्थल में आवन लागे, सिया राम। जय सिया राम। मोरे हरि भजन मा रे संगवारी, मन मा बसाना, मन ला लगाना, ए मोरे राजा राम। मन मा बसाना, मन ला लगाना, ए मोरे राजा राम। मोरे हरि भजन मा रे संगवारी, मन मा बसाना, तन मा बसाना, तर जाही काया राम। मन मा बसाना, तन मा बसाना, तर जाही डोला राम। मोरे हरि भजन मा रे संगवारी, मन मा बसाना, तन मा बसाना, तर जाही काया राम। मन मा बसाना, तन मा बसाना, तर जाही काया राम। अस बैजू, देश विदेश के सब राजा महाराजा मन विश्व युद्ध में विजय पाए बर आज रणस्थल में पहुंचे हैं सियाराम। जय सियाराम। ये राजा मन जइसने पहुंचथे रणस्थल में, देखथे राजा प्रताप भानु अपन सेना के साथ में खड़े रहय। राजा प्रताप भानु ला देख के राजा मन मनमाने जले, काबर कि राजा प्रताप भानु अतका बुद्धिवान रहय, अतका बलवान रहय कि एकर बल पाके धरती कांपे बर लगे। अइसन राजा के चर्चा ये राजा मन के देश में होत रहय। तेकर सेती ये राजा मन प्रताप भानु बर मनमाने जले और क्रोध की अग्नि में जलते हुए राजा मन कथे, आज हर हालत से प्रताप भानु ला रणस्थल से खदेड़ना हे। आज हम बताबो प्रताप भानु कतका बुद्धिवान राजा हे, कतका बलवान हे प्रताप भानु, आज रणस्थल में हम बताबो, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे राजा मन मन ही मन क्रोध की अग्नि में जलते हुए बोलत रहय सियाराम। जय सियाराम। अइसने एक राजा रहय, क्रोध के अग्नि में जलते हुए राजा प्रताप भानु ला देख के जोर की गर्जना करथे, अरे वाह प्रताप भानु, लड़ना है तो तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। राजा के गर्जना सुन के प्रताप भानु कथे, अरे तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे श्रोता समाज हुई, आज राजा प्रताप भानु और वो पहुंचे हुए राजा के रणस्थल में आक्रामक युद्ध होवन लागे सियाराम। जय सियाराम। ओ रामा भजो सियाराम, रामा भजो सियाराम। ये। रामा भजो सियाराम। ये। रामा भजो सियाराम। रामा भजो सियाराम। ये। रामा भजो सियाराम। रामा भजो सियाराम। ये, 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 रामा भजो सियाराम। ये, ये, ये। रामा भजो सियाराम। अइसे श्रोता समाज हो, राजा प्रताप भानु अतका बलवान रहय कि एकर बल पाके धरती कांपे बर लगे। अइसन राजा के साथ में राजा मन लड़े बर आय रहय। एक राजा रहय, राजा प्रताप भानु ला देख के क्रोध के अग्नि में जलते हुए जोर से गर्जना करथे, अरे वाह प्रताप भानु, लड़ना है तो तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। राजा के गर्जना सुन के प्रताप भानु कथे, अरे तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे श्रोता समाज हुई, आज राजा प्रताप भानु के साथ में रणस्थल में आक्रामक युद्ध होवन लागे सियाराम। जय सियाराम। वही का समय में सियाराम लड़ाई होवन लागे। रामा भजो सियाराम, रामा भजो सियाराम। ये। रामा भजो सियाराम। ये। रामा भजो सियाराम। ये। ये, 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 ये। रामा भजो सियाराम। रामा भजो सियाराम। रामा भजो सियाराम। राजा प्रताप भानु के साथ में कोई राजा मन नहीं टिक सके, काबर कि राजा प्रताप भानु बड़ा बलवान रहय, एकर बल पाके धरती कांपे बर लगे। अइसन राजा के साथ में राजा मन लड़े बर आय रहय। सब राजा महाराजा मन ल एक एक करके धराशायी करे सियाराम। जय सियाराम। तब इही राजा मन के दल में एक अइसन राजा पहुंचे रहय श्रोता समाज हो, जेन राजा बड़ा कायर रहय। सब राजा महाराजा मन ल हरावत देख के ये कायर राजा मन में सोचत रहय, कथे, अरे, हम तो प्रताप भानु ल रणस्थल से खदेड़बो कहत रहेन, लेकिन प्रताप भानु तो सब राजा महाराजा मन ल रणस्थल में धराशायी करत हे। अगर महूं लड़ाई लड़हूं, प्रताप भानु महूं ल मार डारही अउ अपन राजा बन जही। तेकर सेती मोला लड़ाई नहीं लड़ना चाहिए, बल्कि रण छोड़ के कहीं चले जाना चाहिए और कहीं छुप करके प्रताप भानु से बदला लेके बारे में कोई उपाय सोचना चाहिए, चलना चाहिए, यहाँ से भागना चाहिए। अइसे सोच के ये कायर राजा लड़े बर आ रहय, लेकिन बिना लड़ाई लड़े कायर की तरह रण छोड़ के जंगल डहर जावन लागे सियाराम। जय सियाराम। तब एक राजा बचे रहय, बठवा नाम के राजा। वो राजा जब जंगल डहर भागत रहय, तब ये राजा कथे, अरे, ये राजा लड़े बर आय रिहिसे, बिना लड़ाई लड़े कायर की तरह रण छोड़ के जात हे। चाहे जो भी हो जाए, हम बिना लड़ाई लड़े कभी वापस नहीं जान, चाहे जो भी हो जाए, पर मोला प्रताप भानु के साथ नहीं लड़ना चाहिए। ये गदा धर के खड़े हे, तेकर साथ मोला लड़ना चाहिए। हो सकथे मैं पछाड़ सकूं। अइसे सोच के ये बठवा राजा रहय, गदाधारी अरिमर्दन ला देख के जोर से गर्जना करथे, अरे ओए अरिमर्दन, लड़ना है तो तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। राजा के गर्जना सुन के गदाधारी अरिमर्दन कथे, रे, तैयार हो जा, कहे सियाराम। जय सियाराम। अइसे श्रोता समाज हो, आज गदाधारी अरिमर्दन के साथ में बठवा राजा के रणस्थल में आक्रामक युद्ध होवन लागे सियाराम। जय सियाराम। वही गा समय में सियाराम लड़ाई होन लागे राम। रामा भजो सियाराम, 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 रामा भजो सियाराम। अइसे श्रोता समाज हो, आज राजा प्रताप भानु भाई अरिमर्दन के साथ में मिलके सब राजा मन ला रणस्थल में धराशायी कर देथे सियाराम। जय सियाराम। सब राजा महाराजा मन धराशायी हो गे। तब इही राजा के बीच में कायर राजा रहय, जेन रण छोड़ के जंगल डहर जावत रहय। आधा रस्ता में जाके कथे, "अरे, मैं तो प्रताप भानु से बदला लेहूं कहत हंव, लेकिन कइसे ढंग के बदला लेंव? काकर पास में जांव? कोन मोला उपाय बताही? जब तक प्रताप भानु से मैं बदला नइ ले लूहूं, तब तक मोर छाती ठंडा नइ होय। लेकिन जांव ते जांव काकर पास?" अइसे सोचत सोचत जावत रहय। आधा रस्ता में जाके कथे, "अरे, मैं तो दुनिया भर के सोचत हंव, मोर तो बचपन के दोस्त हे कालकेतु, मोला अपन दोस्त के पास चलना चाहिए अउ उही ला प्रताप भानु ल मारे बर भेजना चाहिए, उही प्रताप भानु ल मार सकथे, चलना चाहिए, अपन दोस्त के पास चलना चाहिए।" अइसे सोच के ये कायर राजा रहय, अपन बचपन के दोस्त कालकेतु राक्षस के पास में जावन लागे सियाराम। जय सियाराम। अउ कौआ के चरइया ये मन मोहन आवे राम, अउ बंसी के बजइया ये मन मोहन आवे राम। कौआ के चरइया। कालकेतु राक्षस जेन रास्ता डहर ले आवत रहय, उही रास्ता से कायर राजा जावत रथे। आधा बीच में दोनों के मुलाकात हो जाथे सियाराम। जय सियाराम। दोनों के बीच में मुलाकात हो गे, तब कालकेतु राक्षस कथे, "राजा महाराज, आज अचानक ये अवघट रस्ता में कहाँ जात हस? अरे तोला का अतका चिंता हो गे, मोला बता," कहे सियाराम। जय सियाराम। तब कायर राजा कथे, "भाई कालकेतु, अभी प्रताप भानु के साथ में सब राजा मन के लड़ाई होइस ना, प्रताप भानु सब राजा महाराजा मन ला रणस्थल में धराशायी कर दिस। खैर, मैं तो लड़ाई नइ लड़ेंव भाई, काबर अगर लड़ाई लड़े रहतेंव, प्रताप भानु महूं ल मार डारतिस अउ अपन राजा बन जतिस। तेकर सेती रण छोड़ के तोर पास में आए हों। एक काम कर भाई कालकेतु, ते तुरंत जा, प्रताप भानु से युद्ध कर, अउ ओला मार के आ, तब मैं राजा बनहूं," कहे सियाराम। जय सियाराम। कालकेतु राक्षस कथे, "राजा महाराज, ये छोटे से बात बर ते चिंता करथस? अरे उही प्रताप भानु ला तो मैं काफी दिन से ताकत हों। उही प्रताप भानु मोर पूरा परिवार ला समर में मरवा दिस, तब ले ओकर साथ मोर दुश्मनी हे। अब ते मोर साथ में हस ना, अब हम दोनों मिलके आसानी से प्रताप भानु से बदला ले सकथन। ठीक हे राजा महाराज, मैं अभी जात हों, प्रताप भानु ला तुरंत मार के आत हों," कहे सियाराम। जय सियाराम। तब कायर राजा कथे, "भाई कालकेतु, जाय बर जात हस प्रताप भानु ला मारे बर, अगर कहीं प्रताप भानु ला नइ मार सकबे अउ ते कहीं बच जबे, ते कइसनो करके प्रताप भानु ला मोर तक पहुंचाबे। मैं घनघोर जंगल में एक मुनिराज के रूप बना के तोर इंतजार करत रहूं, उही जगह प्रताप भानु ला लान के छोड़ देबे, बाकी काम मैं संभाल लेहूं," कहे सियाराम। जय सियाराम। कालकेतु राक्षस कथे, "राजा महाराज, ते चिंता मत कर, अगर कहीं प्रताप भानु के लड़ाई में कहीं बच गेंव, त समझ जा तोर काम बन जही। जेन जगह ते मुनिराज के रूप बना के खड़े रबे ना, उही जगह प्रताप भानु ला लान के छोड़ के बताहूं। ठीक हे राजा महाराज, मैं तुरंत प्रताप भानु ला मार के आत हों," कहे सियाराम। जय सियाराम। अइसे आज कालकेतु राक्षस रहय, कायर राजा से आज्ञा मांग के प्रताप भानु से युद्ध करे बर रणस्थल डहर दौड़न लागे सियाराम। जय सियाराम। अउ वही गा समय के ये दिन बेरा में कहो रामा, अउ गरजत घुमरत कालकेतु राक्षस दौड़न लागे राम। कइसे श्रोता समाज हो, आजकाल केतु राक्षस रहय, गरजत घुमरत रणस्थल पहुंच जथे अउ देखथे राजा प्रताप भानु धनुष बाण लेके खड़े रहय मैदान में। काल केतु राक्षस के निगाह जइसने पड़थे राजा प्रताप भानु के ऊपर, क्रोध के अग्नि में जलते हुए जोर से गर्जना करथे, "अरे प्रताप भानु, लड़ना हे तो तैयार हो जा," कहे सिया राम। जय सिया राम। राक्षस के गर्जना सुनके प्रताप भानु कथे, "रे, तैयार हो जा," कहे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज हे, आज राजा प्रताप भानु अउ काल केतु राक्षस के रणस्थल में आक्रामक युद्ध होवन लागे सिया राम। जय सिया राम। अउ वही गा समय के ये दिन बेरा में कहो रामा, अउ राजा के संगे में राक्षस के ये दिन लड़ाई होवन लागे रामा। अइसे श्रोता समाज हो, आज लड़ते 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 राजा प्रताप भानु अउ काल केतु राक्षस रहय, दोनों के दोनों घायल हो जाथे सिया राम। दोनों के दोनों घायल हो गे, दोनों के दोनों थक जथे। तब अचानक उठ खड़े होथे काल केतु राक्षस, राजा प्रताप भानु ल देख के क्रोध के अग्नि में जलते हुए जोर से गर्जना करथे, "अरे प्रताप भानु, लड़ना हे तो तैयार हो जा," कहे सिया राम। जय सिया राम। राक्षस के गर्जना सुन के प्रताप भानु कथे, "रे, तैयार हो जा," कहे सिया राम। जय सिया राम। अइसे श्रोता समाज, आज फिर से राजा प्रताप भानु अउ काल केतु राक्षस के रणस्थल में आक्रामक युद्ध होवन लागे सिया राम। जय सिया राम। अउ वही गा समय के ये दिन बेरा में कहो राम, अउ राजा के संगे में राक्षस के ये दिन लड़ाई होवन लागे। श्रोता समाज हो, आज राजा प्रताप भानु के बाण काल केतु राक्षस ल लग जथे। काल केतु राक्षस ला बाण लगथे जरूर, लेकिन काल केतु राक्षस नइ मरे, अधमरहा हो जथे सिया राम। जय सिया राम। बाण लगथे जरूर, लेकिन काल केतु राक्षस नइ मरे, घायल हो गे। तब कहरत कहरत काल केतु राक्षस कथे, "वाह रे प्रताप भानु, ते मोला मारहूं कहत रहे, लेकिन मैं तो नइ मरेंव, अब तो मैं बच गेंव रे प्रताप भानु। अब ते देखबे, अब मैं तोला कइसे घनघोर जंगल में ले जाके ना भटका दूहूं, त ते देख लेबे। जेन दिन ते शिकार करे बर जाबे रे प्रताप भानु, उही दिन बरहा बन के तोर आगू में निकलहूं, अउ बरहा समझ के मोला मारे बर मोर पीछा करबे, तोला पीछा कराते कराते घनघोर जंगल में ले जाके ना भटका दों, तो मोर नाम काल केतु राक्षस नहीं," कहे सिया राम। जय सिया राम। अइसे आज कहरत कहरत काल केतु राक्षस रहय, जंगल डहर भागन लागे सिया राम। जय सिया राम। हो, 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 हो। हरि भजन ला ते गा लेबे राम, प्रभु भजन ला ते गा लेबे राम, हरि भजन ला ते गा लेबे राम, प्रभु भजन ला ते गा लेबे राम। आजा न राम, गा ले न राम, रामे भजन ला ते गा ले न राम। ए संगी मोर, हरि भजन ला गा के पापी तोला लता देबो राम। हरि भजन ला गा के पापी तोला लता देबो राम। हरि भजन ला ते गा लेबे राम, प्रभु भजन ला ते गा लेबे गा। हरि भजन ला ते गा लेबे ना, प्रभु भजन ला ते गा लेबे गा। आजा बे ना, गा लेबे ना, मोह माया ला भुला दे रे पापी देवरा। हरि भजन मा मन ला लगा ले काया तर जाही रा। रामे भजन मा मन ला लगा ले पूरा अमर होही रा। भानु रहय एक दिन शुभ मुहूर्त निकाल करके नियत तिथि में शिकार करे बर धनुष बाण लेकर के विंध्याचल पर्वत में निकलथे। तब कालकेतु राक्षस ला पता चल जथे, आज राजा महाराज शिकार करे बर जावत हे। तब कालकेतु राक्षस अपन आप ला बरहा के रूप बना लेथे अउ जेन रास्ता में राजा प्रताप भानु शिकार करे बर जावत रथे, उही रास्ता में बरहा बन के निकलथे सियाराम। जय सियाराम। ओ तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले हरि नाम ला राम। तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले भजन ला, भज ले प्रभु भजन ला, गा ले हरि भजन ला, भज ले प्रभु भजन ला, तेहा गा लेबे गा हरि नाम ला रामा, तेहा भज लेबे जी हरि राम ला रामा। तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले राजा प्रताप भानु शिकार करे बर जेन रास्ता में जावत रथे, उही रास्ता में कालकेतु राक्षस बरहा बन के निकल जथे। तब राजा प्रताप भानु के निगाह बरहा के ऊपर पड़ जथे। तब राजा प्रताप भानु कथे, "अरे बाप रे, अइसन बरहा मोर जिंदगी में कभी नइ देखे रहेंव। बड़े बड़े एकर खीसा, अइसे लगथे जानो मानो ये बरहा चंद्रमा ला निगले के प्रयास करथे, लेकिन चंद्रमा एकर मुंह में समावय नहीं अउ क्रोध के वश में आके छोड़ना भी नइ चाहे। अइसे बड़ा भयानक लगत हे वा रे बरहा। आज मैं तोला मारे बिना छोड़ों नहीं," कहे सियाराम। जय सियाराम। बरहा राजा प्रताप भानु ला आकर्षित कर लेथे अउ राजा प्रताप भानु बरहा के ऊपर मोहित हो जथे अउ बरहा ला मारे बर धनुष बाण चढ़ा के राजा प्रताप भानु बरहा के पीछा करे लागे सियाराम। जय सियाराम। अउ तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले हरि नाम ला राम। तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले सियाराम। गा ले हरि भजन ला, भज ले प्रभु भजन ला, गा ले हरि भजन ला, भज ले प्रभु भजन ला, तेहा गा लेबे गा हरि नाम ला रामा, लेबे जी हरि नाम ला रामा। तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले सियाराम, तेहा गा ले हरि नाम, तेहा गा ले हरि। राजा प्रताप भानु काफी प्रयास करे बरहा ला मारे बर। श्रोता समाज हो, अगर जंगल के बरहा रतिस तो राजा प्रताप भानु के एक ही बाण काफी रतिस, लेकिन वो तो माया रूपी बरहा हे। कालकेतु राक्षस बरहा बन के राजा प्रताप भानु से छल करे बर निकले हे। जब बाण लगने वाला रहे तो कहूँ पेड़ के आड़ में छुप जाए, धरती में चिपक जाए, अचानक राजा के सामने निकल जाए। अइसे करते करते बरहा जंगले जंगल राजा प्रताप भानु ल लेगत रहे। जब बरहा देखथे, अब तो ये राजा मोर ऊपर मोहित हो गे, अब मोर पीछा नहीं छोड़े, मैं एला जहाँ लेके जाहूँ वहाँ राजा जाही। अइसे सोच के तेज रफ्तार से बरहा घनघोर जंगल डहर दौड़त रथे। तब राजा प्रताप भानु कथे, "वा रे बरहा, अरे जाबे ते जाबे कहाँ, आज मैं तोला मारे बिना छोड़ों नहीं," कहे सियाराम। जय सियाराम। अइसे श्रोता समाज हो, बरहा रहे तेज रफ्तार से घनघोर जंगल डहर दौड़न लागे सियाराम। जय सियाराम। अब बानी तोर बर लगे हे बरहा रे, बानी तोर बर लगे हे सियाराम। बानी तोर बर लगे हे बरहा रे, बानी बिना मैं छोड़ों नहीं, मारे बिना मैं छोड़ों नहीं, चाहे चल दे मोर जान, चाहे चल दे मोर जान। रानी तोर बर लगे, रानी तोर बर लगे। रामा भजो सिया रामा भजो, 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 सिया रामा। रामा हो, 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 रामा हो। अइसे श्रोता समाज हो, बरहा रहय। राजा प्रताप भानु ला घनघोर जंगल में ले जाके खोह में छुप गे। तब राजा प्रताप भानु कथे, हे भगवान, आज ये बरहा के पीछा करते करते न जाने कतका दूरिहा आ गेंव। अइसन जंगल मोर जिंदगी में कभी नहीं देखे रहेंव। बड़ा भयानक जंगल ए, बरहा लान के मोला छोड़ दिस भगवान, अब मैं कहाँ जांव? अइसे राजा प्रताप भानु बहुत पश्चाताप करत हे। सिया राम। जय सिया राम। अउ बना के क्यों बिगाड़ा रे, अउ बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा राम, ऊपर वाले, ऊपर वाले राम, ऊपर वाले, ऊपर वाले राम। बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले राम, ऊपर वाले, ऊपर वाले राम। राजा प्रताप भानु रहय, घनघोर जंगल में जाके भटक गे बेचारा, फंस गे रहय। एती ओती चारों कोती देखे, रस्ता बाट समझ नहीं आत रहय। अचानक ओकर निगाह एक मुनिराज के ऊपर पड़ गे। सिया राम। जय सिया राम। तब राजा प्रताप भानु रहय, मुनिराज के पास में चले गे अउ जाके बड़ा सुंदर प्रणाम करे। सिया राम। जय सिया राम। तब मुनिराज कथे, भाई, अतका बड़े घनघोर जंगल में तें कइसे ढंग के आय? तोला अपन जान के जरा भी प्यारा नहीं हे का? कहे सिया राम। जय सिया राम। राजा प्रताप भानु तो बोल नहीं सके, श्रोता समाज हो, भूख प्यास के मारे बेचैन हो गे रहय, मुंह सूख गे रहय। तब मुनिराज कथे, तो बोल नहीं सकत हे, एला पानी के जरूरत हे। अइसे सोच के मुनिराज कथे, भाई, तोला पानी के सख्त जरूरत हे, ये नजदीक में सरोवर हे, जा जल ग्रहण करके आ जाबे, कहे सिया राम। जय सिया राम। तब मुनिराज के कहने के अनुसार राजा प्रताप भानु रहय, जल ग्रहण करे बर सरोवर डहर जावन लागे। सिया राम। जय सिया राम। यमुना किनारे कान्हा बंसी ला बजाए सिया राम। यमुना किनारे कान्हा मुरली बजाए सिया राम। बंसी धुन सुन के, मुरली धुन सुन के सिया राम, राधा ह नाचत आवे रे, ये यमुना किनारे सिया राम। राधा नाचत आवे रे, ये यमुना किनारे सिया राम। यमुना किनारे कान्हा बंसी बजावे सिया राम। यमुना किनारे कान्हा मुरली बजावे सिया राम। बंसी धुन सुन के, मुरली धुन सुन के राम, राधा नाचत आवे रे, यमुना किनारे सिया राम। राधा नाचत आवे रे, यमुना किनारे सिया राम। जल ग्रहण करके राजा प्रताप भानु मुनिराज के पास में जाके कथे, का बतावंव मुनिराज, आज शिकार करे बर विंध्याचल पर्वत में निकले रहेंव, बरहा के ऊपर मोर निगाह पड़ गे अउ बरहा ला मारे बर बरहा के पीछा करते करते ना जाने कतका दूरिहा आ गेंव मुनिराज। अच्छा होगे, आज घनघोर जंगल में आपके दर्शन ला पाके मैं धन्य हो गेंव, कहे सिया राम। जय सिया राम। मुनिराज जइसने देखिस राजा प्रताप भानु ला, जान गे, समझ गे श्रोता समाज हो। मुनिराज जान गे, इही हरे प्रताप भानु, एकरे कारण मोला रण छोड़ के भगना पड़िस, एकरे कारण आज मोला मुनिराज के रूप बनाना पड़े हे। मुनिराज समझ गे, लेकिन राजा प्रताप भानु नहीं जाने काबर। सुवेश जान के कोई भी आदमी धोखा खा सकथे। कायर राजा के वस्त्र त्याग के मुनिराज के रूप बनाने के कारण राजा प्रताप भानु ला धोखा होथे। वो मुनिराज ही देखथे अउ मुनिराज देख के सुंदर सम्मान करथे। सिया राम। जय। सियाराम। ये उही कायर राजा हे, जेन रण छोड़ के जंगल डहर भागत रथे। कालकेतु राक्षस ला समझा देथे कि देख भाई कालकेतु, अगर प्रताप भानु ला नइ मार सकबे अउ बच जबे, ते कइसनो करके मोर तक पहुंचाबे। मैं घनघोर जंगल में मुनिराज के रूप बना के तोर इंतजार करत रहूं। जब कालकेतु राक्षस राजा प्रताप भानु के लड़ाई में बच जथे ना, तब उही कालकेतु राक्षस अपन आप ला बरहा के रूप बना के उही जगह ले जाके छोड़थे, जेन जगह कायर राजा मुनिराज के रूप बना के खड़े रथे। सियाराम। जय सियाराम। अइसे काफी देर तक के प्रताप भानु अउ मुनिराज के बीच में चर्चा होथे। तब मुनिराज कथे, हे भाई, मैं तोला देखथों ना, जानो मानो ते कहीं राजा महाराजा बरोबर दिखथस भाई, कहाँ के राजा अस तेहा? अपन नाम बता देते अच्छा होतिस, कहे सियाराम। जय सियाराम। तब प्रताप भानु कथे, मुनिराज, कैकेय शहर ला आप जानत होहू, उही कैकेय शहर के राजा प्रताप भानु के मैं मंत्री ओं, शिकार करे बर आए रहेंव, आपके मोर दर्शन होहे। अइसे आज राजा प्रताप भानु अपन परिचय बतावत हे सियाराम। जय सियाराम। काफी देर होगे, तब प्रताप भानु ला विश्वास होगे मुनिराज के ऊपर। तब राजा प्रताप भानु कथे, मुनिराज, मोरे नाम हे भाई प्रताप भानु, आप ला राजा के मंत्री बता के गलती करे हों, मोर गलती ला आप क्षमा करो, कहे सियाराम। जय सियाराम। मुनिराज कथे, मैं तो तोर अइसन वाणी सुन के बड़ा प्रसन्न हों, काबर बड़े आदमी अपन आप ला कभू बड़े नइ बताय, वो गुण तोर ऊपर झलकत हे। तोर अइसन बात सुन के मैं बड़ा प्रसन्न हों, कहे सियाराम। जय सियाराम। तब राजा प्रताप भानु कथे, मुनिराज, आपके का नाम हे? अउ ये जंगल में आप काबर रथो? महूं ल बतातेव ते अच्छा होतिस, कहे सियाराम। जय सियाराम। तब मुनिराज कथे, राजा महाराज, मोर नाम एक तनु हे। अब मोर नाम एकर सेती एक तनु हे, जब मोर जनम होइस ना, मोला कोई नइ देखिन, तिही पहिली आदमी हस आज मोला देखत हस, अउ मैं तोला देखत हों। एकर पहिली ना तो मोला कोई आदमी देखिन, ना मैं कोई आदमी ला देखे हों। जन्म से ही अकेला हों, तेकर सेती मोर नाम एक तनु हे, कहे सियाराम। जय सियाराम। अउ मैं जंगल में एकर सेती रथों, मोला गांव में रहना अउ शहर में रहना बिल्कुल पसंद नइ हे। एकांत रहना मोला अच्छा लगथे, तेकर सेती मैं जंगल में रथों, कहे सियाराम। जय सियाराम। अब माटी के काया माटी मा मिलही राम, माटी के काया माटी मा मिलही राम, तोरे हीरा सही काया रे आगी मा जलही राम, तोरे हीरा सही काया रे आगी मा जलही राम। हरे हरि गुण गाले, प्रभु गुण गाले, जियत भर ले राम। हरि गुण गाले, राम गुण गाले, जियत भर ले राम। माटी के काया माटी मा जाही ना, मोरे भैया माटी मा जाही ना। तोरे हीरा जइसे काया आगी मा जलही ना। तोरे हीरा जइसे काया आगी मा जलही ना। हाय रे हरि गुण गाले, राम गुण गाले, जियत भर ले राम। हरि गुण गाले, राम गुण गाले, जियत भर ले राम। अइसे श्रोता समाज, आज मुनिराज अउ राजा प्रताप भानु के बीच में काफी देर तक के चर्चा होगे। मुनिराज ला भरोसा होगे, अब राजा प्रताप भानु मोर ऊपर पूरी तरह विश्वास करत हे। तब मुनिराज कथे, राजा महाराज, मैं तोर नाम के चर्चा होवत देश विदेश में सुने हों, फिर भी ते कहीं मोर एक ठो बात मान लेबे ना, पूरा ब्रह्मांड में तोर एक छत्र राज्य चलही, तोला कोनो नइ हरा सके। ते मोर एक ठो कहना मान के तो देख, कहे सियाराम। जय सियाराम। प्रताप भानु कथे, मुनिराज, वो कोन से अइसे बात हे, मोला बताओ, आपके कहने के अनुसार हर बात ला माने बर तैयार हों, कहे सियाराम। जय सियाराम। तब राजा प्रताप भानु ल कथे, राजा महाराज, तोला 1000 ब्राह्मण समाज ला अपन महल में बुला के ब्राह्मण भोजन कराना पड़ही। जब ते ब्राह्मण भोजन कराबे ना, उही ब्राह्मण मन के आशीर्वाद से सब देवी देवता मन तोर वश में हो जही। अउ देवी देवता के आशीर्वाद से पूरा ब्रह्मांड में तोर एक छत्र राज्य चलही, तोला कोनो नी हरा सके, कहे सियाराम। जय सियाराम। तब राजा प्रताप भानु कथे, मुनिराज, एक एक हजार ब्राह्मण समाज ला मैं कइसे ढंग के भोजन करा पाहूं? ये कइसे संभव होही? मोला कोई उपाय बताओ, कहे सियाराम। जय सियाराम। तब मुनिराज कथे, राजा महाराज, अरे तोला चिंता करे के जरूरत नइ हे, सारे ब्राह्मण मन बर भोजन मैं बनहूं, सारे ब्राह्मण मन बर सामान के व्यवस्था मैं करहूं, भोजन भी मैं बनहूं, सामान के व्यवस्था भी मैं करहूं। तुमन ला कुछ करे के जरूरत नइ हे, मैं भोजन बना के निकाल निकाल के देहूं। तुमन दोनों भाई अपन हाथ से ब्राह्मण समाज ला परोस बस देना। तुमन ला कुछ करना नहीं, बल्कि आज से पांचवा दिन तोर मोर मुलाकात होही। आज से पांचवा दिन तोर महल में मैं पहुंचहूं, तब ते समझ जबे मुनिराज ब्राह्मण मन बर भोजन बनाए बर आहे, अउ ते ब्राह्मण समाज ला निमंत्रण दे बर चले जबे। तोर आवत ले ब्राह्मण मन बर भोजन तैयार करके रखहूं, अउ मैं निकाल निकाल के देहूं ना, तब तुमन दोनों भाई अपन हाथ से ब्राह्मण समाज ला परोस देना। अउ ते कहत होबे मोला मुनिराज के रूप में ही, ते मुनिराज के रूप में नहीं आंव। काबर मुनिराज के रूप में आहूं त तोर महल के रहवइया मन ला संदेह होही, मुनिराज काबर आहे। तोर पुरोहित के रूप बना के आहूं आज से पांचवा दिन, तब ते समझ जबे मुनिराज ब्राह्मण मन बर भोजन बनाए बर आहे। ठीक हे राजा महाराज, चल, ते सुबह से निकले रहे हो, कथा थक गे होबे, मोर कुटिया में विश्राम करबे, ते नींद में रबे, तब तोला अपन माया से तोर महल में छोड़वा दूहूं, बल्कि पांचवा दिन के बात ला मत भुलाबे, कहे सियाराम। जय सियाराम। राजा प्रताप भानु मुनिराज के कहना मान जथे, अब मुनिराज के साथ में विश्राम करे बर चले जथे सियाराम। जय सियाराम। अइसे श्रोता समाज हो, ठीक पांचवा दिन वो मुनिराज रहे, राजा प्रताप भानु के पुरोहित ला जंगल में ले जाके छुपा देथे अउ उही पुरोहित के रूप बना के वो मुनिराज राजा प्रताप भानु के महल में पहुंच जथे। तब राजा प्रताप भानु देखथे, ये तो मुनिराज ए, ब्राह्मण मन बर भोजन बनाए बर आहे। अब मोला ब्राह्मण समाज ला निमंत्रण दे बर चले जाना चाहिए सियाराम। जय सियाराम। अइसे सोच करके राजा प्रताप भानु ब्राह्मण मन ला निमंत्रण दे बर ब्राह्मण मन के महल में चले जथे सियाराम। जय सियाराम। अउ सिया रामा, सिया रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा राम। सिया रामा, सिया रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा हो रामा, सिया रामा राम। अइसे श्रोता समाज आज निमंत्रण दे करके बड़ा सुंदर सम्मान के साथ राजा प्रताप भानु भाई अरिमर्दन के साथ में बड़ा सुंदर अपन महल में बुला के लावत हे सियाराम। जय सियाराम। रामा रामा राम, सिया रामा रामा राम। सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम। सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम। सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम। रामा राम, सिया रामा रामा राम। सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम। रामा। सिया रामा रामा राम, सिया रामा रामा राम। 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 आज राजा प्रताप भानु भाई अरिमर्दन के साथ में सारे ब्राह्मण समाज ला निमंत्रण दे करके सम्मान के साथ अपन महल में बुला के सुभासन में बिठाए हे सियाराम। जय सियाराम। मुनिराज के कहने के अनुसार पुरोहित रहय, भोजन निकाल निकाल के देवत हे। अउ प्रताप भानु अउ भाई अरिमर्दन अपन हाथ से ब्राह्मण समाज ला बड़ा सुंदर भोजन ला परुसत हे सियाराम। जय सियाराम। कतका खुशी के दिन रहय श्रोता समाज हो। आज राजा प्रताप भानु के लिए इही ब्राह्मण मन के आशीर्वाद से मोर पूरा ब्रह्मांड में एक छत्र राज्य चलही, अइसे सोच करके ब्राह्मण समाज ला ब्राह्मण भोजन कराए बर जात हे सियाराम। जय सियाराम। भोजन ला जइसने परुसथे अउ भोजन ला ब्राह्मण मन ग्रहण करने वाला रहय, वही समय कालकेतु राक्षस आकाश मार्ग में जोर से गर्जना करथे, ओ ब्राह्मणो, ये भोजन तुमन ग्रहण मत करो। ये भोजन में कई प्रकार के जीव जंतु मन के मांस मिले हे, ब्राह्मण मन के मांस मिले हे। अइसन मांस के भोजन ला खिलाए बर राजा तुमन ला अपन महल में बुला हे। ये भोजन तुमन ग्रहण मत करो, कहे सियाराम। जय सियाराम। आकाश मार्ग की गर्जना सुन के ब्राह्मण मन आश्चर्य के साथ में खड़े हो जथे, कथे, भगवान, आज हमर साथ में बहुत बड़ी अत्याचार होवत हे, हमर साथ में बहुत बड़ी अन्याय होवत हे। आज हमर धर्म ला नष्ट करे के प्रयास करे जात हे। आज राजा महाराज ब्राह्मण भोजन में मांस के भोजन हमन ला खिलाए बर बुला हे। अइसे सोच के ब्राह्मण मन राजा प्रताप भानु ल कथे, राजा महाराज, धिक्कार हे तोला चक्रवर्ती राजा कहते, आज सारे ब्राह्मण समाज ला मांस के भोजन खिलाए बर ते हमन ला बुलाए हस, हमर साथ में ते जइसे अन्याय करे, अत्याचार करे राजा महाराज, हम तोला श्राप देथन, अगले जन्म में तुम कुल सहित राक्षस हो जाओ, कहे सियाराम। जय सियाराम। ब्राह्मण मन राक्षस कुल में जन्म ले बर श्राप दे दिन। तब परमपिता परमात्मा आकाशवाणी में गर्जना करथे कि ओ ब्राह्मणो, आज राजा महाराज ला अतका बड़े श्राप दे के तुमन गलती करे हो। राजा प्रताप भानु के कोई दोष नहीं हे, दोष भोजन बनाने वाला के हे। प्रताप भानु ला तो पता भी नहीं हे कि ब्राह्मण मन बर भोजन में का बने हे। ओला धोखा दे के बदले के भावना से आज परुसाए गे हे, जेन ला बिना सोचे विचारे अतका बड़े श्राप दे के तुमन गलती करेव, कहे सियाराम। जय सियाराम। आकाशवाणी के आवाज सुन के ब्राह्मण मन कथे, हे भगवान, आज हमर साथ में बहुत बड़े धोखा हो गे, हमर साथ बहुत बड़े भूल हो गे, हमन बिना सोचे विचारे राजा महाराज ला अतका बड़े श्राप दे के गलती करे हन। पर मुंह से निकले हुए वाणी वापस तो नहीं जाए, फिर भी हम राजा महाराज से क्षमा मांग लेथन। अइसे सोच के ब्राह्मण मन कथे, राजा महाराज, हमर गलती ला आप क्षमा करो, हमर अपराध ला आप क्षमा करो, हमन बिना सोचे विचारे आप ला अतका बड़े श्राप दे के गलती करे हन। राजा महाराज, हमर गलती ला आप क्षमा करो, कहे सियाराम। जय सियाराम। तब राजा प्रताप भानु वो जगह जाके देखथे, जेन जगह पुरोहित भोजन बनावत रथे। ना तो पुरोहित रहय, ना भोजन बनाए के कोई सामग्री रहय। राजा प्रताप भानु समझ जथे, हे भगवान, आज मैं कहाँ-कहाँ शिकार करे बर जाके, वो बरहा के पीछे जाके, आज बहिरुपिया के चक्कर में आके, जीते जीत मांस के भोजन ला ब्राह्मण मन ला परूस के पाप के भागी बन गए भगवान। आज मुनिराज के ऊपर भरोसा करके मैं बहुत बड़े जिंदगी में धोखा खा गयो। कहाँ-कहाँ आज शिकार करे बर निकल गयो, जेकर कारण आज जीते जीत अपन हाथ में मैं कलंक लगा डरे हंव भगवान। ब्राह्मण मन ला मांस के भोजन ला परूस के आज पाप के भागी बन गयो। अइसे राजा प्रताप भानु बहुत पश्चाताप करत रहय, बहुत पछतावत रहय सियाराम। जय सियाराम। राजा प्रताप भानु कथे, ये संसार झूठा है, जिसको देखो सब धोखेबाज हैं, किसी के ऊपर भरोसा करना बेकार है। प्यार झूठा सही दुनिया को बताने आया, प्यार झूठा सही दुनिया को बताने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, साथी आजा, आजा, साथी आजा, आजा, साथी आजा, आजा, आजा। आप सब देखत रहे हो, राजा प्रताप भानु के साथ में एको झन राजा मन नहीं टिक सकिस, सब राजा मन हरा गे। काबर? राजा प्रताप भानु अतका बलवान रहय, अतका बलवान रहय, एकर बल पाके धरती कांपे बर लगे, धरती गाय के समान हो जाए। अइसन राजा आज मोह के शिकार हो गे। इसलिए जीवन में कभी मोह नहीं करना चाहिए। और इही ब्राह्मण मन के श्राप के कारण राजा प्रताप भानु अगले जन्म में रावण के रूप में जन्म लेथे। इही ब्राह्मण मन के श्राप के कारण भाई अरिमर्दन कुंभकर्ण के रूप में जन्म लेथे। मंत्री रहय धर्मरुचि नाम के मंत्री, जे नीति के बात राजा प्रताप भानु ल बताए करे, विभीषण के रूप में जन्म लेथे। श्रोता समाजो, आज जीवन में कभी बेकार में लोभ नहीं करना चाहिए। लोभ के मतलब अभी देखत रहे हो, राजा प्रताप भानु के पास में का चीज के कमी रहिस हे, फिर भी राजा प्रताप भानु मोह के शिकार हो गए, लोभ के शिकार हो गए। अनैतिक लोभ के कारण राजा प्रताप भानु ल आज अतका बड़े दिन देखे बर पड़ गे। और बिना सोचे विचारे काकरो ऊपर भरोसा भी नहीं करना चाहिए। काबर? अरे मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, मतलब कि इस दुनिया में कौन किसी का होता है, और धोखा वही देता है जिस पर भरोसा होता है। मुनिराज के ऊपर भरोसा करके राजा प्रताप भानु ल अतका बड़े दिन देखे बर पड़थे। श्रोता समाज हो, मैं आप सब ला बहुत बार धन्यवाद देवत हूँ। आज आप सब अपन बीच में बुला के प्यार देव, स्नेह देव, सम्मान देव, मोहब्बत करे, तेकर बर ज्ञान गुंजन रामधुनी मंडली कुर्रू टोला के छोटे छोटे लइका मन के तरफ से आप सबो के श्री चरण ला कोटि कोटि प्रणाम करत हों। हमर मन के कथा ह इही करा विराम होवत हे, बल्कि तुहर मन के मोला बड़ सुरता हे। हमर दाई मन, हमर दीदी मन, हमर बहिनी मन, छोटे छोटे लइका मन, हमर बबा मन अउ नेवक साथी मन, हमन जतिक बेर ले मंच में आयन, ततिक बेर ले हमर संग ला नइ छोड़िन, अइसे कहिके तुहर मन के मोला बड़ सुरता हे। अउ तहू मन हमर मन के सुरता ला राखे रहू। ये कुर्रू टोला के लइका मन आके अलवा जलवा देखा के हमर बीच से चले गे, अइसे कहिके तहू मन हमर मन के सुरता ला राखे रहू। काबर कि आज के दिन इतनी सुहानी हो जाए, आज के दिन इतनी सुहानी हो जाए कि आज के दुखों के सारी कहानी पुरानी हो जाए। आज के दिन इतनी सुहानी हो जाए कि आपके दुखों के सारी कहानी पुरानी हो जाए, दे जाए इतनी खुशियां आपको कि खुशी भी आपकी दीवानी हो जाए, खुशी भी आपकी दीवानी हो जाए। अउ सुरता ल राखे रहिबे वो दीदी, अउ सुरता ल राखे रहिबे गा भैया, बेरा हा करारी हो गे रा। सुरता ल राखे रहिबे वो दीदी, सुरता ल राखे रहिबे गा भैया, बेरा हा करारी हो गे रा। सुरता ल राखे रहिबे वो दीदी, सुरता ल राखे रहिबे गा भैया, बेरा हा करारी हो गे रा। हो, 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 आ, हो, आ, हरि के भजन में हो रामा, मन ला लगाना राम। प्रभु के भजन में हो रामा, मन ला लगाना राम। तर जाही पापी जुरा, तर जाही पापी जुरा, ये जग मा। हो, हो, आ, हो, हो, आ। भरत प्रिय राम।